ई मनिया कोनो मामूली आदमी ना, उहे मनिया हो जेकरा बाप मतारी के हम सब ना दे रहली। I don't like it. भाई जी नाम है हमारा। भाई जी का मूड बनने में थोड़ा टाइम लागेला नु। आई लव यू बोल दे बा। ओए बाप रे बाप, एकरा आगे तो चांदो फिल्म। मनी महाराज, मनी महाराज, मनी महाराज, साला परेशान हो गए बानी ओकर नाम सुन के। अब एगो रास्ता या तो ऊ रही ना तो हम रही। बिचम आग लगा दे जाके ओकरा घर में। मधुमक्खी के छत्ता में हाथ डले बा, ऐसन मौत दे हो कि दुनिया देखी। अरे वो मनी महाराज के पकड़ेला हिम्मत चाहिए, हिम्मत। आ वो हिम्मत हमारा सीना में बा, हमारा सीना में। बहुत से खतरनाक बारका बारका केसो रखे लोग चिन्ह तरे नु। हाँ हाँ उनसे कोई ना बची।